महादेव के चरण में प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करी। मैया पार्वती के चरण में प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करी। लीलम दीदी हरेंद्र भैया के चरण में प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करी। हमार वीडियो जितने भी गुरु बहना देखतनी उन सभी के चरण में प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करी। सभी गुरु भाई बहन के चरण में प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करी। तहे गुरु बहना एक बहुत सुंदर कथा सुनावतनी, ध्यान से सुनी रहुआ, बहुत सुंदर लगी, अंत तक सुनी। तहे गुरु बहना एक गांव में बहुत बड़ा राजा रहे, बहुत धनिक रहे और ओकरा के कोई संतान ना होखत रहे, तो बेचारा बहुत चिंतित रहे। आ कन्हू जाए ना ता कोई रहिया में भेटावे रही मुसाफिर, ता कहे कौन बा, ता कोनो कह दिए जैसे कि जे मुंह जब्बर रहता कुछ भी बोल देता, तो वैसने आदमी कह दिए अरे कौन बा, निर्वंश राजा बा, एकरा के कोई संतान नहीं खे, निर्वंश बा। सब कोई बेचारा के निर्वंश बोले कि एकरा के कोई संतान नहीं है, ना बेटी बा ना बेटा बा, पता नहीं कौन जन्म के कर्म से एकरा के कोई संतान नहीं खे। एक दिन बेचारा बहुत उदास होके गंगा किनारे बैठल रहे, वहाँ कोई ना रहे, बेचारा बस अकेले राजा रहे और राजा के घोड़ा रहे, सब पीपल के पेड़ में बांधल रहे और राजा चुपचाप बैठल रहे। तब बेचारा बैठल बैठल ऐसे ही ओकरा मन में ख्याल आवे कि इतना धन संपत्ति, इतना राजकाज हमर बेकार बा, जब एगो हमरा के संतान नहीं खे ता हमर सारा राज हमार बेकार बा, हमरा के सब निर्वंश राजा कहता। से वो सोचत आ बैठल बैठल वो अपन मन में तय कर लेलस कि आज हम घर लौट के ना जाए, हम यही गंगा जी में कूद के अपन जान दे देतानी, निर्वंश से अच्छा तो हम मरिए जाए वही सही रहे। तो राजा डूबे जात रहलन, जैसे ही डेग बढ़ेलन गंगा जी में और डुबकी लगेलन, ओकर बाद गंगा माई प्रगट हो गईलन। तो गंगा माई पूछलन कि अरे मूर्ख, तू काहे के डूबता रहा, तहरा के का तकलीफ बा। तो राजा हाथ जोड़लन आ कहलन कि हे गंगा माई, हमरा के कोई संतान नहीं खे, ना बेटा बा ना बेटी बा, हमरा के निर्वंशी राजा कहता लोग, जहाँ जातनी वहाँ सब हमरा के निर्वंशी राजा कहता, से हमरा ऐसा जिंदगी जीना नहीं खे, यही से हम डूबे आइल बनी। गंगा माई कहलन कि जा घरे जा, तहरा के आशीर्वाद दे तनी, भगवान तहरा के पुत्र या पुत्री जरूर दी है। बेचारा घरे चल गई, गंगा माई के गोड़ लग के राजा घरे चल गईलन। ओकर बाद उनका के वही दिन गर्भवती उनका रानी रह गईली। उसके बाद 9 महीना के बाद उनका के 4 गो बेटी भइल, 4 बेटी जुड़वा भइल। त 4 बेटी भइल त धीरे धीरे ओकरा के लालन पालन होके लगल, बड़ा होके लगल। और राजा से की तीनों बेटिया के बहुत ज्यादा मानत रहलन और छोटकी बेटिया के ना के बराबर मानत रहलन, ओकरा के बहुत कम मानत रहलन। राजा छोटकी बेटिया के मानवे ना करत रहलन। अतः राजा के बेटी रहे, बढ़े के 1 मुट्ठी त बढ़े 2 मुट्ठी, त चारों बेटी के स्कूल में नाम लिखा देलन। स्कूल में नाम लिखा देलन त चारों बेटी पढ़े लगल। ओकर बाद पढ़ते पढ़ते सियान हो गईलन, तब बियाहे लायक हो गई। रानी कहली राजा से कि हे स्वामीनाथ, बेटी बियाहे लायक हो गई, तो रउआ काहे ना बियाहे के सोचा तनी, रउआ काहे कि बेटी बियाहे लायक हो गई। तो राजा कहलन कि हाँ रानी सही कहा तारू, बेटी बियाहे लायक हो गई तब बियाहल जाई। तो एक दिन राजा चारों बेटिया के बोलेलन और चारों के एक लाइन से खड़ा कर देलन। तो बड़की से पूछलन कि एक सवाल करा तनी तो लोगन से, सवाल के जवाब देबू ना। तो चारों बेटिया कहलिस कि हाँ पिताजी जवाब देहब। तो राजा कहलन कि अच्छा ये बतावा कि मम्मी राजे राज कि पिताजी राजे राज। तो बड़की बेटिया कहलिस कि पिताजी राजे राज। तो राजा कहलन कि तहरा के बहुत राजा घर में बियाह करे, ठीक बा, तू बहुत अच्छी बाड़ू, बहुत लक्षणमान बाड़ू, तहरा के हम राजा घर में बियाह करे। फिर मंझली बेटिया से पूछलन कि मम्मी राजे राज कि पिता
पिताजी राजे राज। तो मंझलिया बेटिया कहलिस कि पिताजी राजे राज। राजा कहलन कि तोरो के हम अच्छा घर में ब्याह करे, ऑफिसर वकील से तहरा के ब्याह करे। उसके बाद बोलेलन संजली बेटिया के, तो कहलन मम्मी राजे राज कि पिताजी राजे राज। तो वो कहलिस कि पिताजी राजे राज। तो ओकरो के कहलन कि अच्छा ठीक बा, तू बहुत अच्छी बाड़ू, तहरा के राजा घर में ब्याह करे, तू बहुत सुखी रहबू। ओके बाद छोटकी बेटिया के बोलेलन, तो कहलन कि मम्मी राजे राज कि पिताजी राजे राज। तो छोटकी बेटिया कहलिस कि मम्मी राजे राज। तब राजा के क्रोध आ गइलन और गुस्सा में लाल भुभुक हो गइलन। तो छोटकी बेटिया के बेचारी के कभी मानते ना रहलन। तो कहलिस ओकरा तो मम्मी मानत रहे, तो कहलिस कि मम्मी राजे राज। तो इसमें ओकर कौन गलती रहे। तो देखा ये बहनी, राजा के एकदम बहुत गुस्सा आयल और राजा मन में ठान लेलन कि एकरा के हम निंगड़ा लुल्हा कोढ़िया से शादी कर देहब। ठीक है बात, तीनों बेटी के राजा घर में ब्याह कर देलन। राजा से राजा कोई चीज के कमी ना रहे और सब कुछ दे के विदा केलन, कोनो चीज के तकलीफ ना रहे। हाथी घोड़ा सब कुछ देकर विदा कर देलन। सभी बेटी अपन अपन ससुराल चल गई और छोटकी बेटिया बच गई। तो एकरा के का केलन राजा कि सबसे नगर में ढोला पिटा देलन और कहलन कि जो भी नेंगड़ा लुल्हा रहे ओकरा के पकड़ के राजा के दरबार में लाया जाए। तो एगो बेचारा धोबी रहे तो खोजते खोजते बहुत दूर गई। तो ओकरा के नंगड़ा भेटा गई। एक पहाड़ तल्ली में बेचारा भीख मांगत रहे, ओकरा के नंगड़ा भेटा गई। तो वो बेचारा से पकड़ के नंगड़ा के ले आयल और राजा के दरबार में लाके खड़ा कर दिलस। तो राजा से कहलन कि राजा साहब हम नंगड़ा के पकड़ के ले आईनी। तो राजा कहले रहलन कि जे लंगड़ा के ला दी ओकरा के हम आधा नगर लिख देहब। तो धोबिया के आधा नगर लिख देलन। उसके बाद लंगड़ा के राजा नहा धोआ के सब जे जामा जोड़ा जे रहे ओकरा के पहना के और छोटकी बेटिया से ब्याह कर देलन। नेंगड़ा के साथ में छोटकी बेटी के शादी कर देलन और जितना ओकरो के देवे के रहे धन संपत्ति पलंग मसहरी जे भी रहे सब कुछ दे के ओकरा के विदा कर देलन। तो लंगड़ा के तो बेचारा के कुछ रहे ना, एगो बूढ़ी माँ रहे और एगो टूटल पलानी रहे जेकरा में कोई अवस्था ना रहे। तो वहाँ कन्या उतरली, डोली से उतरली तो देखे कि यहाँ पर तो खाली टूटल पलानी है और तो कुछ नहीं थे, कोई अवस्था नहीं थे। तो बेचारी अपना मन में संतोष कर लेली कि अब तो हमरा यही रहे के बा और यही लंगड़ा हमार पति बा। मन में बेचारी संतोष कर लेली और रहे लगली। तो झोपड़ी जे रहे ओकरा बेचारी चिकनाइते उकनाइते सब कुछ साफ सुथरा करते करते झोपड़ी से ओकर एक सुंदर घर बना लेलस। और राजा की बेटी रहे तो राजा के संस्कार ओकरा में भरल रहे। ओके बाद अच्छा घर बना लेलिस। ओ में एक शंकर भगवान के फोटो बैठैली और शंकर भगवान के रोज पूजा करत रहली और शंकर भगवान से प्रार्थना करत रहली कि हे शंकर भगवान, आप ही हमार भाग्य लिखले बानी। ई जन्म में तो हम कुछ ना कैले बानी, अगला जन्म के हम कुछ जानत नहीं की। यदि हमरा से कोई गलती होइल होखी तो हमार माफ करी और हमरा के दुख से उबार करी। तो एक दिन साधु के भेष में शंकर भगवान अइलन तो भिक्षा मांगे लगलन। तो घर से रानी निकलली तो कहली कि प्रणाम बाबा। तो साधु बाबा कहलन कि खुश रहो बच्चिया। तो साधु बाबा कहलन कि बच्ची हमरा के भूख लागल बा, तनका हमरा के खाना खिला देबू। तो रानी कहली कि हाँ बाबा, हम जरूर खाना खिलाएब, रवा का खाइल पसंद करातनी। तो साधु बाबा कहलन के बच्ची हमरा के कुछ ज्यादा ना चाहिए, हमरा के तनका से खीर बना के खिला द। रानी कहली ठीक है बाबा, हम बनावतनी। बेचारी बना उना के साधु बाबा के भोग लगा देलिस। ओकर खाना खाए के साधु बाबा प्रसन्न हो गइलन। तो साधु बाबा कहलन के बच्ची
तू का मांगल चाहतरू? तहरा के जे इच्छा बा सो हृदय खोल के मांग ला। आज तहरा के जे मांगू से देहब। तो रानी कहलिस कि हे साधु बाबा, हमरा के कुछ ना चाहिए, हमार पति के ठीक कर दही, वही हमार सब कुछ बा। हमार पति के रोवा ठीक कर दही। साधु बाबा कहलन कि ठीक बा बच्ची, तहार पति ठीक हो जाई। उसके बिहान हो के उसका पति गलन गंगा स्नान करे और उधर से अलन त पूरा एकदम फिट अलन, पूरा एकदम अच्छा राजकुमार अलन। तो रानी कहलिस, जब रानी देखली त रानी के त एकदम हृदय जुड़ा गई। त दोनों पति पत्नी अपन रहे लगली, फिर आनंद पूर्वक रहे लगली। एक दिन के बात रहे कि राजा शिकार खेले जंगल में जात रहलन। अपन घोड़ा पर सवार होके जंगल में शिकार खेले जात रहलन अपना नौकर चाकर के साथ में। जंगल के ओर जब गईलन त देखलन कि एगो बड़ा सुंदर घर है, बहुत सुंदर घर। राजा के नजर पड़ गई। राजा मन में सोचलन कि अरे सबसे राजा तो हम बानी, हमार घर इतना सुंदर बा, अब कौन ऐसन बा जे कि इतना जग में उजियाल बा कि इतना सुंदर घर बा, द्वार पर मंदिर बा, इतना सुंदर तालाब बा, केकरा इतना औकात बा जे कि हमरो से बढ़ल बा। चली त तनी देखल जाओ कि कौन रहता। अपन नौकर से कहलन कि ये नौकर चलो तो उधर तनी देखा तनी कि वो घर में कौन रहता। नौकर के साथ अपन बिटिया रानी के घर गईलन। वहाँ देखा तरन ता बिटिया रानी सोना के झुलुआ पर झूल रहल बाड़ी। राजा के देख के होश उड़ गईल। त राजा कहलन कि अरे हम तो एकरा के नेंगड़ा लुल्हा के साथ में बियाह कैले रहनी, जेकरा की कुछो ना रहे ओकरा से हम बियाह कर ले रहनी, तो फिर इतना एकरा के कहां से हो गईल? इतना सुंदर घर द्वार कहां से एकरा मिल गईल? से जरूरी कुछ न कुछ पाप कैले होखी। बस राजा झट से अपना तलवार निकालन और बेटी के ऊपर प्रहार करे लगलन। तब शंकर भगवान प्रकट हो गईलन। तब कहलन कि अरे मूर्ख राजा, पापी तू बड़ा जे कि अपन सगा बेटी के नंगड़ा लुल्ला के साथ बियाह कर देले रहला। तब उधर से रानी के पति लंगड़ा जे रहे ऊ आ गई। तो शंकर भगवान कहलन कि देख मूर्ख, जवन नंगड़ा से तू बियाह कैले रहला ना वही नंगड़ा ई बा, देख आग फाड़ के। तो बेटिया हाथ जोड़ के कहे लगली कि हाँ पिताजी, ई उहे नंगड़ा लुल्हा बानी जेकरा से रउआ बियाह हमार कैले रहनी, वही राजकुमार बानी। सही कुल हमार शंकर भगवान के चमत्कार से भइल बा। रउआ तो हमरा के डुबा देले रहनी, बाकी हमार गुरु शंकर भगवान हमरा पर चमत्कार कर देलन। उनके कृपा से हमार जीवन में चमत्कार भइल बा। तब राजा शंकर भगवान में चरण में गिर गईलन आ कहलन, हे प्रभु हमरा के माफ कर दही। हम ऐसन पापी राजा बानी नु कि हमरा के नरक में भी जगह ना मिली। हे प्रभु हमरा के माफ कर दही। तो शंकर भगवान केकरा के माफ ना करेलन, माफ कर देलन। तो ये बहना एक भाव बा, आई सुनी। संसार बनवला ये शिव गुरु बेटी